पंहिंजो रब रिझायो पंहिंजो रब परचायो रो त अल्लाह क़ब्र में तव्हांखे खिलाए रो दुनिया में त अल्लाह आख़िरत में तव्हांखे खिलाए तव्हां वरी वतो था दुनिया में खिलंदा टह टह लगी पई आहे मस्करियूं लॻियूं पियूं मज़ाक टीवीअ में फाथा पिया डिश में फाथा पिया टच मोबाइल में शैतान जे धोखे में आहियूं चवंदा सुभाणे नेक थींदा चवंदा परीअं नेक थींदा केतिरा ई दोस्त अहिड़ा आहिनि वाइदो ॿुधण खां पोइ बि चवंदा त सुभाणे खां निमाज़ छो वरी चवंदा सुभाणे खां केतिरा ई माण्हू अहिड़ा आहिनि जेके चवंदा कुराड़ा थींदा त पोइ नेक थींदा केतिरा ई माण्हू अहिड़ा आहिनि जेके चवंदा त हाज करे चऊं त पोइ नेक थियूं उमरा करे चऊं त पोइ नेक थियूं ओ मुंहिंजा अज़ीज़ो ये शैतान जो दुखो त पक्की मानी भी या नसीब हथ वारो गिरो भी या नसीब असांजे पाड़े में अजीब वाक़ियो थी पियो हिकिड़ो नौजवान वीचारो मजदूरी करे आयो शाम जे पैर में घर पुगो पुजण ताईं तव्हांखे बुख बुख मानी त ॾियो हुननि घर बादन मानी भी अॻियां रखियोसि भाॼी भी अॻियां रखियोसि हाणे गिरो वञी भाॼीअ में बोड़े गिरो के वात ते तो पुॼाए त वीचारे खे ओकार आयो ओकारे सां गॾु उल्टी आई जीअं जो उल्टी कयईं त रत वीचारे खां निकिती गिरो हथ मां छॾाइजी रड़ियूं पइजियूं घर में दाऊं पइजियूं यकदम उन नौजवान खे खणी असां वटि इस्पताल आहे शइ बि उते पुॼायूंसि त डॉक्टरनि चेकअप कयो चयूं त हिन जो त नौजवान जो चेहरो फाटी पियो आहे हिन जो इलाज हिते नाहे सखर हिरा हॉस्पिटल खणी वञोसि या कराची खणी वञोसि चवनि पिया ॿुधाइनि पिया साईं इब्राहिम जीअं जो नौजवान खे खणी एम्बुलेंस में विधोसि अञा सखर ई न पुॻासि त रस्ते में वीचारे जो दम परवाज़ थियो इहा त मुंहिंजा अज़ीज़ो ज़िंदगी दुनिया वारी पक्की मानी भी या नसीब जीअं चवंदा आहिनि हथ वारो गिरो भी या नसीब उहा मानी उते पई आहे उहो गिरो भॻो पियो आहे भाॼी उते पई आहे जवान दुनिया जो जान छॾे वञी कब्रिस्तान पहुतो इहा आहे ज़िंदगी छो था शैतान जे धोखे में अचो मां नौशरो फिरोज़ में अजीब उते मूंखे हिकिड़ो नौजवान जो मौत ॿुधायो ॿुधाइनि पिया चई साईं घोट जो निकाह बि थियो घोट वेठो हो इंतज़ार में त ॼाण मूंखे कुंवार ॾे वठी हलिया मिठाइयूं विराइजनि पियूं भत हलनि पिया चहिरा भत मिठा भत चवनि पिया चई ख़बर ई न पई अचानक मोटर जी टैंकी वही पई हे घोट उथियो देरी न कई हमन तमन करे वञी बटन में हथ विझे त मोटर बंदि कयां ॿुधाइनि पिया चई साईं इब्राहिम जीअं जो हथ विधे उन महिल ई बिजली वरतसि रड़ियूं पइजियूं दाहूं पइजियूं चीखा पइजियूं भॻास जीअं सां कंहिं लठ खई कंहिं काठी खई हाँ को भॻो पकड़ जे लाइ त पकड़ सां तार कटे नौजवान घोट खे बचाइजे बिजलीअ खां ॿुधाइनि पिया चई साईं जेसि ताईं भॼ डुक थी तेसि ताईं एतिरा झटका बिजलीअ ॾिना जो वीचारे जो साह कब्ज़ कयो हाँ जीअं जो फिटो कंहिं सां भाकुर जो पातो त वीचारे में घोट में साह ई न आहे होॾे कुंवार इंतज़ार में सवारी सिंगारी वेठी आहे होॾे जन इंतज़ार में आहे त ॼाण घोट आयो ख़ुशी मल्हाईंदासीं ॼाण घोट आयो मस्करी कंदासीं ॼाण घोट आयो मज़ाक ऐं भोग थींदो पर इहो इल्म ई हुननि खे न त अल्लाह जो फ़ैसिलो ही थी चुको आहे ॿुधाइनि पिया जीअं साईं इब्राहिम वीचारे घोट जो जनाज़ो खणी जंज में पहुता त जंज में रोज राड़ो पइजी वियो ख़ुशी मातम में तब्दील जॾहिं घोट जे जनाज़े खे खणी कुंवार वटि पहुता त कुंवार वीचारी रड़ियूं करे करे पियो किरी पई
घोट जो अबो मां बेहोश घोट जा भायर घोट जो भेनरियूं बेहोश बुधान पिया चे साईं इब्राहिम आखिर घोट के खणी नवा कपड़ा फाड़े चीरे कतरे लट्टा लाए गुस्ल लियारे कफन पराए नमाज़े जनाजा अदा कराए वनी घोट के कब्रिस्तान कब्र जे हवाले कयो जेका रात घोट के दुनिया जे जहान में कुआर दा कचहरी करणी हुआ रात अकेले सिर कब्रिस्तान वनी कब्र में वेचारे गुजारी हलो त मां तहां के वठी हलां